नेपाःया कुल जनसंख्या 72% मनूतय्त कोरोना भाइरस विरुद्ध खोप बीगु योजना सरकारं दय्कूगु दु। कुल जनसंख्याया दथुइ दुई तिहाइ मदय्क खोप बीबलय् उकी समुदाय स्तरीय प्रतिरोधात्मक क्षमताया ज्या यायेगु व मेपिन्त बी म्वालेगु जुइगु सरकारं धाःगु दु। मस्तय्त आःतक खोप परीक्षण याःगु व ईपाखें हे फुक्कसित खोप बीगु योजना दुगु स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया सहप्रवक्ता डाक्टर समेत कुमार अधिकारीं धयादीगु खः। आः निर्माण जुइत्यंगु खोप 15 दँ सिबें च्वय् याःगु उमेर समूहयात जक परीक्षण याइगुलिं नेपालय् नं उलि हे उमेर समूहयात जक बीत्यंगु खः। नेपालय् 15 दँ क्वय् याःपिं 28% जनसंख्या दुगु व इमित खोप बी मखु। वय्कलं मस्त सिबें च्वय् याःगु उमेर समूहयात परीक्षण याःगु सफल जुल कि खोप बीत इमिसं इनाप याःगु धयादिल। अमेरिकाय् टेम्पोररी प्रोटेक्टेड स्ट्याटस, TPS कार्यक्रम अन्तर्गत दुपिं नेपालीत थप गुला च्वने दइगु जूगु दु। ट्रम्प प्रशासनं नेपाःया नापं 6 देय्‌या TPS अन्तर्गत दुपिं आप्रवासीतय्त अमेरिकाय् कानूनी बसोबासया अनुमति थप यायेगु निर्णय बुधबार याःगु खः। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्पं TPS कार्यक्रम बन्द यायेगु पक्षय् वकालत याना वयाच्वंगु खःसा थ्व कार्यक्रम अन्तर्गत युद्ध वा प्राकृतिक विपत्तिया कारण संकटय् लाःगु देय्‌या नागरिकयात अमेरिकाय् च्वनेत अनुमति बीगु खः। तर थज्याःगु च्वनेगु व्यवस्था आः बीगु कि मबीगु धइगु खँय् अमेरिकाय् दुथाय् मुद्दा विचाराधीन तिनि। अमेरिकाया लिपांगु निर्णय एल साल्भादोर, हाइटी, होन्डुरस, निकारागुआ व सुडानया नागरिकतय्त थप गुला अमेरिकाय् च्वनेत अनुमति दइगु जूगु दु। भौतिक पूर्वाधार तथा यातायात मन्त्री वसन्त कुमार नेम्वाङं चक्रपथ विस्तारया झ्वलय् स्वयम्भूइ वइच्वंगु बुद्धया 1000 मूर्तिया स्तूप मथुनेगु धयादीगु दु। स्वयम्भू विश्व सम्पदा क्षेत्र बचाउ अभियानया ज्ञापन पत्र कासें वय्कलं सडक विस्तारया विभागया डिजाइन, निर्माण मापदण्ड, पुरातत्व विभाग व युनेस्कोया प्रावधानया परिधि च्वनाः 1000 मूर्तिया स्तूप जोगय् यायेगु धकाः स्पष्ट यानादीगु खः। प्राविधिक रूपं सम्भव जूतले स्वयम्भू लागाया मेमेगु सम्पदा नं जोगय् यायेगु धकाः वय्कलं धयादिल। सरकारया प्रतिबद्धता लिसें स्वयम्भू विश्व सम्पदा क्षेत्र बचाउ अभियान घोषणा याःगु चरणबद्ध आन्दोलनया फुक्क ज्याझ्वः लित काःगु अभियानया कजि आचार्य नोर्बु शेर्पां धयादिल। नेपालय् कोरोना भाइरसया संक्रमितया ल्याः 2,45,650 थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया कथं 7232 म्हसिगु परीक्षण याःबलय् बिहिबार 1217 म्हसिके संक्रमण पुष्टि जूगु खः। उकी मध्ये लिपांगु 24 घण्टा दुने स्वनिगलय् 440 म्हसिके कोरोना भाइरसया संक्रमण पुष्टि जूगु दु। वंगु 24 घण्टा दुने 1064 म्ह लंकाः अस्पतालं वंसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 2,31,601 थ्यंगु दु। नेपालय् 12,368 म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दु। वंगु 24 घण्टा दुने 12 म्ह सिसेंलि कोरोना संक्रमणं सीपिनिगु ल्याः 1663 थ्यंगु मन्त्रालयनं धाःगु दु। युद्ध व आणविक अस्त्रया विरोधय् नेपालय् च्वंगु आणविक अस्त्र सम्पन्न मुलुकतय्गु राजदूतावास न्ह्यःने मानव अधिकारवादीपिन्सं बिहिबार धर्ना ब्यूगु दु। विश्व मानव अधिकार दिवसय् आणविक अस्त्र नष्ट यानाः सभ्यताया रक्षा यायेत माग यानागु ब्यानर तक ब्वयाः धर्ना ब्यूगु खः। आणविक अस्त्र सम्पन्न अमेरिका, चीन, रुस, भारत, बेलायत लिसेया देशया राजदूतावास न्ह्यःने मानव अधिकारवादीपिन्सं धर्ना ब्यूगु खः। मंसिर 28 गते बहनीनिसें 8 बजेनिसें 29 गतेया सुथसिया 5:30 बजे तक अनुकूल मंसिर 19 गतेनिसें सक्रिय जूगु मिथुन उल्का वर्षा मंसिर 28 गते चान्हय्निसें यक्व सक्रिय जुइगु नेपाल राष्ट्र एस्ट्रोनोमिकल सोसाइटिं धाःगु दु। यक्व सक्रिय जुइगु इलय् प्रति घण्टा 150 तक उल्का खनीगु सोसाइटीया अध्यक्ष सुरेश भट्टराईं धयादिल। थ्व मिथुन उल्का वर्षा क्षुद्रग्रह 3200 फेन्डनं अन्तरिक्ष त्वःतीगु चिचिकुगु धूया कण व पदार्थ सूर्ययात चाःहिलीगु झ्वलय् पृथ्वीया लिक्क वइगु इलय् वायुमण्डलया 70 किलोमिटर ति च्वय् च्याना वनेगु खने दइ। उल्का वर्षाया इलय् उल्का मिथुन राशिपाखें पिहां वइगु थें खने दइगुलिं थुकियात मिथुन उल्का वर्षा धयातःगु खः। उल्का वर्षा स्वयेत मंसिर 28 गते आइतबाः बहनीसिया 8 बजेनिसें 29 गतेया सुथसिया 5:30 बजे तक अनुकूल ई जुइगु अध्यक्ष भट्टराईं नं धयादिल। थ्व उल्का वर्षा पुस 2 गते तक जुइ धाःगु दु। कोरोनाया जोखिमया अपस्यलय् बन्द जूगु सदर चिडियाखाना त्याला लिपा बिहिबारनिसें चाय्‌कूगु दु। चिडियाखाना बिहिबारनिसें चाःगु धकाः चिडियाखानाया प्रमुख डाक्टर चिरञ्जीवी पोखरेलं धयादिल। वय्‌कःया कथं सरकारं जारी याःगु स्वास्थ्य सुरक्षा मापदण्ड पालना यानाः चिडियाखाना चाय्‌कागु खः। चिडियाखाना अवलोकन वइपिनि स्वास्थ्य मापदण्ड अनिवार्य पालना यायेमाःगु जूगु दु। कोरोना जोखिम दनिगुलिं भीड मयासें चिडियाखानाय् वइपिन्त दुछ्वयेत धकाः चिडियाखानाया प्रमुख डाक्टर चिरञ्जीवी पोखरेलं धयादिल। वय्‌कःया कथं आः 700 निसें 800 म्हसित जक प्रवेश अनुमति बीगु जूगु दु। थथें छकः दुहां वनीबलय् 2 घण्टा निसें 2.5 घण्टा तक च्वनाः पिहां वये माःगु जुइगु दु। अथें हे भीड कम यायेत आः अनलाइन मार्फत नं चिडियाखानाया टिकट काये फइगु वय्‌कलं धयादिल। कोरोना भाइरसया जोखिम अपस्यलय् थगुने चैत 7 गते चिडियाखाना बन्द याःगु खः। ताःई तक बन्द जुसेंलि आर्थिक अभाव ब्वलंसेंलि छुं महिना न्ह्यः चिडियाखानाया वन्यजन्तुतय्‌त नकेत यल महानगरपालिकां 10 लाख तका ग्वाहालि याःगु खः। चिडियाखानाय् 110 प्रजातिया 1080 वन्यजन्तु दु। दँय्‌दसं कछलागा औंसी खुन्हु पशुपति महाद्यःथाय् ब्वइगु मू वंगु सामानया प्रदर्शनी थुगुसी मजुइगु जूगु दु। बालाचःह्रेया कन्हय् खुन्हु पशुपतिया पश्चिम लुखाय् न्ह्यःने नागमणि, एकमुखे रुद्राक्ष, गोलोचन, दाहिने शंख लगायतया ऐतिहासिक, पुरातात्विक, धार्मिक व सांस्कृतिक दृष्टिं महत्त्वपूर्ण सामान ब्वइगु परम्परा थुगुसी कोरोना महामारीया कारणं देगः भक्तजनतय्‌या लागि बन्द जुयाच्वंगुलिं मतइगु निर्णय जूगु पशुपति क्षेत्र विकास कोषया कार्यकारी निर्देशक डाक्टर घनश्याम खतिवडां जानकारी बियादिल। मू वंगु सामान पशुपति मेलाय् वइपिं भक्तजनयात लक्षित यानाः दच्छिया छक्वः क्यनीगु प्राचीन कालनिसेंया परम्परा थुगुसिया स्थगित याःगु खः। थगुने चैत 11 निसें भक्तजनया लागि बन्द जूगु देगः वइगु पुस 1 गते निसें चाय्‌केत्यंगु दु। देगः चालीगु छन्हु न्ह्यः मंसिर 30 गते पशुपति क्षमा पुजा याइगु जानकारी निर्देशक खतिवडां धयादिल। यलया बुंगद्यःलय् पुनर्निर्माण याःगु हयग्रीव भैरवया देगलय् पताः छायेगु ज्या जूगु दु। मंगलबार भैरवाष्टमीया अष्टमी खुन्हु लाकाः हयग्रीव भैरवया द्यःछेँय् पताः छाःगु खःसा द्यःछेँय् पताः छायेगुया लागि विशेष पुजा नाप होम याःगु खः। 36 फिट ताहाकःगु सिजःया पताः नांजाःम्ह कलाकार रमेश तुलाधरं दय्‌कादीगु खःसा तुलाधरं उगु पताः लच्छि विक दय्‌कादीगु खः। 2072 सालया तःफुकाचं स्यंकूगु बुंगद्यःया बहालय् दुगु हयग्रीव भैरवया द्यःछेँ दय्‌के क्वचाय्‌काः वंगु असार 28 गते द्यःयात क्षमा पुजा यानाः द्यःछेँय् हे विराजमान याकूगु खः। अमेरिकी वासः उत्पादक कम्पनी फाइजर व जर्मन कम्पनी बायोटेक थःपिन्सं विकास याःगु कोरोना खोपया डाटा युरोपं ह्याकरतय्‌सं खुयाकाःगु धाःगु दु। युरोपया नियामक निकाय कोरोना खोप लिसें सम्बन्धित दस्तावेजत अनाधिकृत पहुँच थ्यंकूगु धकाः थुपिं कम्पनीतय्‌सं बुधबार दाबी याःगु खः। युरोपियन युनियनया लागि वासः व खोप प्रमाणित याइगु युरोपियन मेडिसिन एजेन्सी, EMA या कथं साइबर आक्रमण जुइत्यंगु खः। तर थुकिया बारे EMA विस्तृत धाःगु मदु। अझ सुनां गन गुकथं आक्रमण यात धाःगु मदु। फाइजर व बायोटेकं धाःसा परीक्षणय् दुपिं मनूतय्‌गु डाटा धाःसा मखुगु विश्वास व्यक्त याःगु दु। अथे हे EMA cyber आक्रमणं अनुसन्धानय् छुं नं असर मलाइगु विश्वास प्वंकूगु धकाः धाःगु दु। निगुलिं कम्पनी विकास याःगु खोप थुथाय् बेलायतय् आम रूपय् प्रयोग याये धुंकूगु दु। मंगलबारनिसें बेलायतय् अप्वः जोखिमय् दुपिन्त खोप बीगु खः। थौंयागु बुखँ थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा दिलीप महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मेयात नं वनेत उजं बियादिसँ। छिगु थौंया दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।